आज के जमाना में कबो केहू के ई मत जनावा कि तू भीतर से टूट गईल बाटा। काहे कि लोग टूटल मकान के ईंट तक उठा ले जाले। लोग आजकल जरा सा दुख आइल ना कि सबके बतावे लगेला कि हम परेशान हई। ई तो समझे के चाही कि केकरे सामने बोले के चाही कि केकरे सामने नहीं। ई दुनिया सहानुभूति कम देला, तमाशा ज्यादा देखेला। जैसे ही तोहर कमजोरी लोगन के पता चल जाला तोहर कदर घट जाला। अपना भीतर के घाव के सरेआम नुमाइश मत करा। मरहम घर के कोना में लगावल जाला, बाकी दुनिया के सामने त तन के खड़ा रहल जाला। याद रखा, जंगल में वही पेड़ के सबसे पहले काटल जाला जवन एकदम सीधा होला। और जवन पेड़ टेढ़ा मेढ़ा आ गांठ वाला होला ओके देख के कुल्हाड़ी भी रास्ता बदल देले। हाँ जी, भीतर चाहे कितनो तूफान होके, बाकी बाहर संतोष के नकाब पहन के रखा। आंसू आ हार ई दूगो चीज तिजोरी में बंद रखल जाला। हर सुने वाला हमदर्द ना होला। कुछ लोग तो बस कहानी खोजेला। ई जमाना कमजोरी माफ ना करेला, ई जमाना कमजोरी इस्तेमाल करेला। अपने ऊपर भरोसा रखा। लोगन के भरोसा मौसम जैसन होला। लोग सहारा कम, मौका ज्यादा खोजेला। अपना आंसू अपने भीतर रखा। दुनिया के सामने हमेशा अपना हौसला फौलाद जैसन रखा। जो गिर के फिर खड़ा हो जाला दुनिया ओकर नाम याद रखेला।